जय जोहार संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। माटी मोर महतारी चैनल मा आप जम्मो झन ला स्वागत हे, बहुत बहुत हार्दिक अभिनंदन हे संगवारी हो। अउ मैं डॉक्टर संतोष साहू, एलआईसी वेल्थ मैनेजर कवर्धा के रहने वाला हूँ। मोर ऑफिस यही घोटिया रोड में है और निवास स्थान मोर रामनगर लोहारा रोड में, दुर्गा मंदिर के सामने में। और मैं आप मन के परिचय पूछना चाहत रहे हूँ संगवारी हो। मैं यामी यादव, सबो झन ला जय जोहार। तो आप दीदी भैया, आप मन ह हमार माटी मोर महतारी चैनल में आए हव अपन समय निकाल के, तो आप सब झन के बहुत बहुत स्वागत है और बहुत बहुत धन्यवाद आप सब झन ला। आपको भी धन्यवाद। जी, तो दीदी भैया हो, सबसे पहले तो आप मन अपन परिचय ला बताओ, कहाँ से आए हव, तो टीम के का नाम है और कब से आप मन कला जीवन में हो, तेला बताओ, एक एक करके आप मन बताओ। मैं संतोष कुमार साहू, व्याख्याकार, अयोध्या मानस परिवार सिंघनपुरी। जी। मैं 1990 से अपन गांव में जब मंडली चलत रहिसे, तब से लेकर के जुड़े, अउ आज लगभग 25 साल हो गए मोला, जी। है ना, ये मानस परिवार कला के क्षेत्र में जुड़े हूँ। बहुत, जी, जी। बहुत सुंदर। भैया, पेटी मास्टर भैया, आप मन अपन परिचय बताते, आप कब से जुड़े हव वाद्य यंत्र में? आप खाली पेटी बजात हव कि तबला बजात हव कि चिकारा घलो बजात हव? काबर के पहिली जमाना में चिकारा के भी जमाना रहिस हे, अउ आप जेन एज में हव तो हो सकथे आप चिकारा भी बजात रहे हो। तो हमर माटी मोर महतारी चैनल में आप बताते हो कि आप का का यंत्र बजात हव, का गात हव, भरकरी गाना गात हव, छत्तीसगढ़ी में भजन का गात हव, ये बताते भैया। पहली शुरुआत में मैं ह अपन गांव में मात्र बेंजो बजात रहे। अच्छा। एकर बाद हारमोनियम खरीदे। जी। तो हमर जेन मुख्य गायक रहिस तेन ह खत्म हो गए। अच्छा, अच्छा। तो कुछ रूप से मानस मंडली में हमिन ला कुछ गाना पड़िस। अच्छा, अच्छा, अच्छा। बस यही प्रयास लेकर के आज तक बहुत बढ़िया भैया। भगवान की कथा मानस मंडली में जुड़े हैं। जी भैया, जी भैया। तो दीदी, आप मन बताओ, आप मन कब से हो कला के क्षेत्र में और आप मन के नाम का है और कहाँ तक आप मन के शिक्षा हुए है? मोर नाम सविता साहू है। जी दीदी। मैं 2020 से कला में जुड़े हूँ। बहुत सुंदर। मैं अभी 11वीं कक्षा में हूँ। बहुत बढ़िया दीदी। भैया, बांसुरी वादक भैया, आप बांसुरी धरे हो और हमला ऐसे लगत हे कि बांसुरी के ताल आपके बहुत मधुर रहिथे और हर वाद्य यंत्र में बांसुरी जब तक नहीं बजाए, वो कला मंच ह बने नहीं लगे। तो आप मन अपन परिचय बताते भैया, कब से कला के क्षेत्र में जुड़े हो और का गाना भी गात हो कि केवल बांसुरी बस बजात हो? गाना तो नहीं गाँव सर, मैं सिर्फ बंसी बजाता हूँ मैं। जी। 2001 के मैं पहली हारमोनियम बजात रहे हूँ, जी। ओखर बाद ना हारमोनियम ला छोड़ के बंसी बजाता हूँ सर मैं। अब ज़्यादा दिन नहीं हुए, कम से कम 8-10 साल हुए सर। जी, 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 जी। हाँ। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो दीदी भैया हो, आप मन एक गीत हमन ला और हमार दर्शक मन ला गा के बताओ, फिर आगे गोठ बात ला हमन जारी रखबो। बहुत बढ़िया भैया, माटी मोर महतारी चैनल में आप माटी के ही भजन गाए, कतका बढ़िया लगिस आप मन के। ऐसे लगत हे कि हम माटी मोर महतारी चैनल में आप अउ हम सबो झन ह माटी के ही आन, ऐसे लगिस भैया। बहुत अच्छा लगिस भैया आपके भजन में। तो आगे बताइए यामिनी जी। तो दीदी, आप मन बहुत सुंदर गीत ला गाए हो, तो हमन जानबो कि आप मन ये गीत ला खुद लिखे हो या फिर कोनो और लिखे रिहिन तेन ला आप मन गाए हो? और मोर बड़े पापा लिखे हे गाना। अच्छा, तो आप मन के बड़े पापा लिखथे गाना और आप मन गात हो? हाँ। तो ये आप मन भी लिखथो गाना वगैरह? नहीं। नहीं ना? एक ठन बात अपन ला अउ पूछना रहिसे, ये गाना लिखथे कोई दूसर मन हा, त आप मन ओला देख के कतेक दिन में याद करके बिना देखे गाना ला गा लेथव? एक दो बार गाथव तब याद हो जाथे। अच्छा, याद करे के जरूरत नहीं पड़े। नहीं पड़े। अच्छा, बढ़िया है भैया आप मन के अउ दीदी के। सरस्वती आपके यहाँ बास है, जेन मा एक बार देखे के बाद आप मन ला गाना याद हो जाथे, मुखाग्र कर देथव। बहुत अच्छा। तो पेटी मास्टर भैया, हमन अउ आपसे आग्रह करत रहेन कि अउ हमर दर्शक मन ला कुछ कुछ बढ़िया भजन कीर्तन सुनाते, बड़ा बढ़िया लगत हे अउ अच्छा भी लगही। बहुत सुंदर दीदी, बहुत सुंदर, बहुत अच्छा लगा आप मन के गीत हा। तो दीदी, आप मन और भैया, आप मन ह बताओ, आप मन के जो संगीत कला के जो टीम है, ओकर नाम का रखे हो आप मन? हमार मानस मंडली अयोध्या मानस परिवार, ग्राम सिंघनपुरी। जी, तो आप मन के जो टीम है, जो मानस मंडली, जो परिवार, जो आप मन टीम के नाम रखे हो, कतेक साल हो गए आप मन ला? हमन ला लगभग 20 साल हो गए, 20-25। 20-25 साल हो गए। बहुत सुंदर, बहुत सुंदर। तो आप मन का का गीत गात हो? मतलब छत्तीसगढ़ में जो सुआ गीत है और भी पंथी गीत हो गए, बास गीत हो गए, तो का का गीत गात हो आप मन हा? बताओ हमारे दर्शक मन ला। सुआ गीत गा लेथे। जी। अच्छा, दीदी सुआ गीत गा, सुआ गीत, जस गीत, कर्मा गीत, यानी समस्त प्रकार के छत्तीसगढ़ी परंपरा के समस्त गीत ला गा सकथे, हमर गायिका गा लेथे। दूसरा बात ये पूछत रहे भैया आप मन ला, ये सुआ गीत, कर्मा, ददरिया, पंथी, ये जेन गाथा, आपके जेन टीम हवय, अतके हव के एखर से अउ ज्यादा हवे आपके साथ में? हाँ सर, गायिका के जब जस गीत के जगराता कार्यक्रम होथे ना, जी। तो एक गायक गायिका अउ आथे। अच्छा, अच्छा। तो जगराता के जब कार्यक्रम करथव, तो वहाँ देवी वगैरह निकाले जाथे, है ना? हाँ। राक्षस वगैरह निकाले जाथे साज धाज से, तो का आप मन ओहू काम ला करथव? नहीं, झांकी से हमन अलग हन, बस केवल हमर सेवा गीत के माध्यम से प्रस्तुति होथे। भैया, एक ठन बात अउ कहना चाहत रहे हूँ, हमला अच्छा लगत हे आप मन के भजन कीर्तन बहुत बढ़िया। और हमर जस्ट आने वाला है देवारी, काली जो है आज धनतेरस हो गया, आज चौदस पुन्नी, कल दिवारी आने वाला है, तो हम दर्शक मन ला चाहते हैं आप मन हा दिवारी गीत या राउत नाचा जो भी है शॉर्टकट में कहीं आपसे जम जाए तो देवारी गाना, सुआ गीत दर्शक मन ला सुनाते भैया। चलो ठीक है। जी। बहुत सुंदर, अच्छा लगिस दीदी भैया मन के, आप मन के भजन कीर्तन ह बहुत बढ़िया लगिस। भैया, एक ठन चीज मैं आपसे पूछत रहेंव, जेला मोर मन में आवत हे, है ना, जैसे आप जतका दीदी भैया मन सबो झन एके ड्रेस कोड में हवा, अउ एक ड्रेस कोड में रहे से ये फर्क पड़थे कि हमन एके टीम के आदमी अन। कभी भी कोई भी टीम ला ऐसे रहना चाहिए। बड़ा सुग्घर लगिस आपके भजन कीर्तन, साथ में ड्रेस कोड है। तो भैया, आप मन ला का विचार लगिस, जेन मा आप मन एक साथ एके ड्रेस कोड में रहना चाहिए, ऐसे का लगिस जेन मा सब के सब एक ड्रेस कोड में हवा आप मन ह? एकरूपता सर, हमर भारतीय संस्कृति में, कला संस्कृति के जगत में, यानी कोई भी क्षेत्र में हो सर, जी। अपन स्वास्थ्य विभाग में देखथन कि वहू में एकरूपता एक ओखर प्रतीक चिन्ह बन जाथे। जी, जी। हमर मानस परिवार के एक प्रतीक चिन्ह है अपन भगवा वस्त्र जेन है, जी, जी। अपन धर्म के प्रचार के माध्यम है। जी, जी। और यही माध्यम से हमर भारतीय संस्कृति की अभिव्यक्ति हमला नजर आथे। जी। यही कारण से हम एक एकता के अनुशासन के सूत्र में बंध करके और समाज में एक संदेश देना चाहत हन कि अपन परिवेश के सुंदर जेन पहनावा है, जी। है ना, ये सब बहुत सुंदर हमर ये संस्कृति ला, कला ला अउ आगे निखार लाए में बहुत बड़े बहुत बहुत बढ़िया। बहुत सुंदर भैया। तो भैया दीदी हो, आप मन ला एक सवाल मैं ह पूछूं। जैसे आप मन कला के क्षेत्र में हो, तो आप मन के घर परिवार से, मतलब आप मन के पूर्वज मन से रहिन हे, धुन आप मन कोखर से प्रेरणा लेके आप मन ये क्षेत्र में आए हो? दीदी, पहले आप मन बताओ, फिर भैया मन ला पूछबो हम। मतलब आप मन बहुत कम उम्र में कला के क्षेत्र में आ गए हो, तो आप मन के परिवार में कोनो रहिस हे, धुन आप मन कोखर से प्रेरणा ले हो? हाँ, रहिस, मोर नाना रहिस हे, जेन जगराता म जस गीत गाथे, ओखर से मैं जस गीत सीखे हूँ। बहुत सुंदर दीदी, बहुत सुंदर। तो आप मन हर तरीके से गीत ला गा ही लेथो ना? लगभग गा लेथों। बहुत सुंदर दीदी, बहुत सुंदर। और भैया, आप मन बताओ, आप मन काखर से प्रेरणा ले हो? बस ऐसे ही भगवान के ही एक प्रेरणा है। जी। हम एक दूसर गांव में जैसे भी कोई कलाकार आवे तो ओखर संगीत में ध्यान देवन। बहुत सुंदर। और यही फलस्वरूप आज भी हम संगीत में हमन ला दिलचस्पी है। बहुत सुंदर। एखर कारण मानस मंडली में अनवरत रूप से है। बहुत सुंदर, बहुत सुंदर। बढ़िया भैया, मैं एक ठन चीज अउ पूछना चाहत रहेंव भैया, माटी मोर महतारी के बारे में आप मन का, मतलब अच्छा लगथे, का लगथे माटी मोर महतारी के बारे में थोड़ा सा बताते भैया। हमर चैनल है माटी मोर महतारी। माटी मोर महतारी, जी। ये माटी के हमर अतेक अनगिनत उपकार हे कि यही माटी में हम जन्म लेन, खाएन, कूदेन, एकरे अन्न जल ग्रहण करके हमर जीवन के निर्वाह होत हे। जी, जी, जी। तो हमरो एक कर्तव्य बनथे कि हमन पढ़े रहेन किताब में कि चाहता हूँ देश की धरती तुझे कुछ और भी दूँ। वाह, वाह, वाह। तन समर्पित, मन समर्पित और यह जीवन समर्पित, चाहता हूँ देश की धरती जी, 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 भैया। और भी दूँ। ये मातृभूमि के हमर ऊपर अतेक बड़े कर्ज हे। जी। कि कवि के हृदय कहिथे कि तन मन धन, जी। एकर से बड़े कोई चीज नहीं हो सके। जीवन भी, जी। मैं अर्पण करके भी ये मातृभूमि के अगर कर्ज से उऋण हो जाऊं, जी, तो ये मोर लिए बहुत बड़े सौभाग्य होही। तो निश्चित रूप से हम सब माटी के कर्जदार हन और माटी के कर्जा चुकाए बर ही हम सब ये कला संस्कृति से जुड़े हन, ताकि अपन कला संस्कृति के खुशबू ला, महक ला छत्तीसगढ़ अंचल में फैला सके और हमू मन ला ये माटी में जन्म लेके, जी, एक यश मिल सके। जी भैया, बहुत सुंदर भैया, बहुत सुंदर। मतलब अपन के हो। तो एकाध ठन आप मन से अउ विनती करथन, एकाध ठन बढ़िया से सुघर गीत सुनाते। जी सर। बहुत सुंदर दीदी, बहुत अच्छा लगा आपका गीत। तो दीदी, आप मन ह बताओ कि आप मन जैसे पढ़ाई भी करत हो और पढ़ाई के साथ में संगीत कला में भी हो, तो का आप मन यही क्षेत्र में करियर बनाना चाहत हो, धुन पढ़ाई करके जॉब वगैरह भी चाहत हो? पढ़ाई करके चाहत हूँ। भी चाहत हो और साथ में कला के क्षेत्र में भी आगे बढ़ो। हाँ। बहुत सुंदर दीदी, आप मन बहुत कम उम्र में, मतलब, बाकी आप मन की उम्र और मेरे जैसी उम्र के लड़की के लिए आप मन एक उदाहरण बन गए हो कि छत्तीसगढ़ की जो धरोहर है, तेला पढ़ाई के साथ में उभारा जात हो। बहुत अच्छा लगा दीदी। बहुत सुंदर दीदी भैया, बहुत अच्छा लगिस आप मन के गीत ह। तो संतोष भैया, आप मन से सवाल करहूँ मैं, हाँ, आप मन रामायण के भी प्रसंग को करथो का? हाँ दीदी, आज के समय में हमर मानस परिवार के जेन यात्रा करे के उद्देश्य हे, जी। आज समाज जेन दिशा में भागत हे, आने वाला पीढ़ी जेन प्रकार से अपन सभ्यता, संस्कृति, संस्कार से दूर होत हे, जी। अगर हम सब मिल के प्रयास नहीं करबो, तो एक दिन हम सब ला एकर दुष्परिणाम देखे ल मिलही। सही बोलत हो। तो मैं तो सर्वप्रथम आपके चैनल ला बहुत बहुत बधाई देना चाहत हूँ, माटी मोर महतारी चैनल के माध्यम से आप कम से कम हमारे जैसे छोटे कलाकार मन ला बुला करके और ये मंच प्रदान करे हो, और ऐसे सहज भाव से आप हमला अपन मया दुलार देव। ऐसे छोटे छोटे हर कलाकार ला अगर आपके प्रेरणा मिलत रही, तो निश्चित रूप से हमार एक कला संस्कृति में बहुत ज्यादा आगे तरक्की होही। मैं आप सब ला बताना चाहूँ कि अभी के समय में जब हम विज्ञान के टेक्निक की दुनिया में, टीवी, मोबाइल की दुनिया में जेन आज हमर नवा पीढ़ी जेन दिशा में भागत हे, जी भैया। हम सब ला प्रयास करना जरूरी है। जैसे एक उदाहरण आथे दीदी, एक गांव में, बड़ा सुंदर गांव रिहिसे, जेन गांव में बड़ा सुंदर खुशहाली रिहिसे, चारों तरफ बढ़िया सुरम्य वातावरण रिहिसे। अचानक आपदा आइस, वो गांव में भयंकर आग लगिस। आग लगिस अचानक रातों रात, कोई समझ नहीं पाइन, संभाल नहीं पाइन, अपन अपन प्राण बचाए बर घर ला छोड़ के सब भाग गए। वो सब कुछ भाग गए। वहां एक पेड़ में दो पंछी बच गए, एक उल्लू और एक छोटे से चिड़िया। तो छोटे से चिड़िया कथे कि भगवान, जेन दिन सुख के दिन रिहिसे, माटी में मैं जन्म लेव, ये माटी के समस्त सुख के उपभोग करेव। अब आज ये गांव के ऊपर, ये धरती के ऊपर संकट आइस, तो सब स्वार्थी आदमी मन छोड़ के भाग गए। अगर महू भाग जाहूं, तो फिर एकर रक्षा कोन करही? ये भाव से वो छोटे से चिड़िया अपन आत्म प्रेरणा लेकर के और एक सरोवर के पास जाथे, चोंच में भर के पानी ला ला के जलते आग में डाले के प्रयास करथे। बार बार दिन भर प्रयास करथे, जाथे, दौड़ दौड़ के जाथे, पानी ला के डालथे। तो ये बात ला कोन देखत रहिथे? दूसरा पेड़ में बैठे एक उल्लू घुघुआ जेन हे देखत रहिथे, तो वो मजाक उड़ाथे छोटे से चिड़िया के। अरे चिड़िया, जब बड़े बड़े शक्ति सामर्थ्य वाले आदमी अपन प्राण के मोह में भग गए और ये अब जलते आग के सामना नहीं कर सकिस, तो उखर प्रयास काम नहीं है, तो तय का कर डरबे छोटे से चोंच में, का तय आग ला बुझा लेबे? तो चिड़िया कहिस, भैया मैं मानता हूँ कि जलते हुए आग में मोर ये चोंच के पानी कहीं काम नहीं आ सके, जी। लेकिन इतिहास जब हमर से सवाल करही कि ये गांव के ऊपर विपदा आइस, गांव में जब संकट आइस, त कोन आगे आइस एकर संकट दूर करे में, तो इतिहास में ये छोटे से चिड़िया के नाम भी लिखे जाही और नाम तोरो भी लिखाही रे घुघुआ, लेकिन ओमा लिखाही जब समस्त गांव आग में जलत रिहिस तेन समय बैठे बैठे तय मजा लेत रहे। ये कहानी के सिद्धांत ये है दीदी कि हम सब आज ये परिवेश में हमर आने वाला पीढ़ी जेन मोबाइल, टेलीविजन की टेक्नोलॉजी की दुनिया में जेन जलत हे, भागत हे, सभ्यता संस्कृति से, पहनावा से, खान पान से दूर हो जात हे, तो ये सब बुझे हुए, जलते हुए आग ला, बहकते हुए संस्कृति ला अगर हम सब मिलके संयोजित नहीं करबो, सब थोड़ा थोड़ा मिलके प्रयास नहीं करबो, तो एक दिन हमरो नाव इतिहास में लिखे जाही कि जिन दिन सभ्यता संस्कृति के विनाश होइस, वो दिन तुम कहाँ रहे हो। तो ये मानस परिवार के मैं जम्मो सदस्य के हम यही कारण से यात्रा करे बर हम जगह जगह दूर दूर तक के यात्रा करके जनमानस में हमर मानस परिवार के उद्देश्य धर्म जागरण और सब ला जगाए के प्रयास करथन। वो प्रयास में कहाँ तक सफल होबो, ये ऊपर वाले जाना है, लेकिन हमर प्रयास अतके हे। बहुत बहुत धन्यवाद गुरुजी, बहुत बढ़िया। अच्छा, आप मन के जेन मानस परिवार हे गुरुदेव, ये हा आप मन हा कहाँ कहाँ तक के जात हव आप मन हा? हमर मानस परिवार भैया जेन हे राज्य स्तरीय मानस गान में हमर राजनांदगांव जिला, जी। धमतरी जिला, हमन महासमुंद तक के, जी। और पिछले साल हम नागपुर के महाराष्ट्र में डिप्टी सिग्नल तक के भी यात्रा करे हन। बहुत सुंदर। अच्छा, अच्छा। है ना? तो भैया, महाराष्ट्र में आप मन जाथव, तो महाराष्ट्र तो हमर छत्तीसगढ़ के नो है, हाँ। और वहाँ महाराष्ट्रियन भाषा चलथे, तो का आप मन के भाषा ला, छत्तीसगढ़ी भाषा ला, हमर छत्तीसगढ़ी भाषा ला महाराष्ट्र के मनखे मन ह समझ जथे भैया? हाँ, बस कुछ जे नागपुर हे, भंडारा हे, जिला मन हे, जहाँ से हमर छत्तीसगढ़ के अधिकांश, है ना, जी, जी। खेतिहर मजदूर मन जाके वहाँ बसे हे। जी, जी। तो जेकर माध्यम से कुछ हमर समन्वय हो गए हे और जेकर कारण से ओहू मन हमर भाषा ल कुछ समझ पाथे और हमर छत्तीसगढ़ के कमैया खवैया मन बसे हे, जेन मन ह अलग से छत्तीसगढ़ी कॉलोनी के नाम से परिचित हे, जी। वो कॉलोनी वाले मन बुलाथे, ओकर साथ साथ वो महाराष्ट्रियन में भी आथे। तो पिछले साल के हमर कार्यक्रम में लगभग अपन जिला पंचायत सदस्य, विधायक महोदय और कुछ मंत्री मन भी हमर समापन समारोह में आ रहिन हे। तो लगभग हमर 4-5 घंटा के कार्यक्रम नागपुर में दे रहे। जी, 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 तो बहुत सुंदर, अत्यंत शाबाशी मिले रहिस हमला। जी, जी। और ये साल फिर एक साल पहले भी हमर मानस परिवार रिजर्व हो चुके हे। जी, जी। कि वहाँ फिर बुलावा हे हमला महाराष्ट्र में। जी, जी, जी। तो भैया, एक ठन चीज आप मन से अउ पूछना रहिसे, जैसे साल के 12 महीना होथे, त 12 महीना होथे तो लगातार आप मन के 12 महीना कार्यक्रम चलते रहिथे कि समय समय पर्व पर्व में चलते रहिथे? नहीं, नहीं, हमर कार्यक्रम भैया लगभग 8-10 दिन में छट्ठी का मंच में अपन, कोई मरनी हरनी के मंच में, है ना, कोई भी दसगात्र कार्यक्रम में, अन्य अन्य कारण से हमर जैसे सावन भर तो सौनाही के कार्यक्रम में, फिर ये दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, ये 4 महीना नवधा के अपन बुलावा में चल देथे। और ओकर बाकी समय में हमर छट्ठी और अन्य मांगलिक कार्य में हमर मानस परिवार की यात्रा अनवरत रूप से चलते एक पंडवानी वाले मन के सुने रहे हव कि जब तक के वो नरियर नहीं चढ़ाही अपन गांव बर, तब तक वो गांव म ओमन ह गीत संगीत गाय ला नहीं आवे। तो भैया, आप मन में भी नरियर वगैरह चढ़ाए लगथे कि ऐसे बात करे में आप मन आ जात हव? हमर मानस परिवार कहीं भी एक प्रकार से हम केवल सम्मान के भूखे हन। हमर मानस परिवार ला कोई भी प्रेम से निमंत्रण देथे, वो जगह में हम बिल्कुल प्रयास करके पहुंचथन। हमर उद्देश्य ही कि केन केन प्रकार से धर्म ला जगाना और धर्म के जागरण में अपन भूमिका निभाना है। एखर कारण से हमर मानस परिवार के कोई मांग नहीं, कोई हमला प्रेम से आमंत्रित करे, ओखर द्वार में हम जाए के लिए तैयार हन। बहुत बहुत धन्यवाद भैया। तो आगे आप मन के अउ सुंदर सा गीत सुनते हैं और दर्शक मन ला सुनाते हैं। तो भैया, आप मन जैसे रामायण के व्याख्या वगैरह हाँ, हाँ। करत हो, तो सुंदरकांड है, बालकांड है, तो कोनो रामायण से आधारित कोई एक भजन ला हमर दर्शक मन ला सुना दियो। बहुत सुंदर लगिस आप मन के गीत ह। भैया, एक ठन चीज आप मन ला अउ पूछना रहिस हे, ये जेन आप मन के वाद्य यंत्र इतना बढ़िया अउ आप मन के आवाज बहुत मधुर लगत हे भैया, बहुत बढ़िया। त मैं एक ठन चीज अउ पूछना रहिस भैया, मोर माटी मोर महतारी के तरफ मन दे कि आप जहाँ भी जात हव, तो ओ समय 2 दिन, 3 दिन के कार्यक्रम रखथव कि एक ही दिन के कार्यक्रम रहिथे? वैसे नवधा के यात्रा में 1-2 दिन भी बीत जाथे लगातार। जी, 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 जी। लेकिन पर्सनल मंच मन में अपन जैसे छट्ठी सोहर वगैरह कार्यक्रम में अपन दिन भर के एक दिन के लिए जाथन, फिर वापस आ जाथन। अच्छा, अच्छा, ऐसे टाइप के रहिथे। अच्छा, हमर गांव-गांव में नवधा रामायण होथे, तो ऐसे कभी-कभी ऐसे रहिथे ना, मंडली टोली मन के, मतलब, ए गांव जाना है, वो कबे रे, वो गांव जाना है, ए गांव जाना है, ऐसे कभू-कभू 2-4 दिन घलो बीत जात होही भैया आप मन के, हाँ, हाँ। है ना? सहयोग बन जाथे कभी। जी, जी, जी। अच्छा, कई ठन गांव में ऐसे रहिथे भैया, मैं सुने रहे हूँ और देखे घलक हूँ, हालांकि मैं गीत संगीत कला में लगभग 15 साल से जुड़े हूँ, है ना? तो अच्छा लगथे मोला गीत संगीत कहीं भी होथे तो मैं, वो माता सरस्वती मोला खींच लेथे कहीं न कहीं, ऐसे कहा जाए। तो आप कोनो गांव में टोली कम है, तो वहाँ रिक्वेस्ट करथे कि भैया हमला आज 2 दिन हमला आपके साथ चाहिए। तो जेन टोली कम है या कम समय हवय ओ मेरन, तो ओमा आप मन ला फिर सम्मिलित होए लगत होही गुरुजी। हाँ जी, जैसे लगभग ऐसे भगवान की कृपा है, जी। जेन मंच में बैठे हैं ना, जी, जी। वो मंच में हमार बैठे के बाद जी। लगभग वो पूरा हमू रात बीत जाही त रात बिताए बर तैयार है। हम भी संगीत में इतना डूबे हुए आदमी हन। जी, जी। और हमारे साथ साथ पब्लिक भी, जी। भगवान कृपा ऐसे होथे कि दीवानगी ओखर ऐसे रहिथे कि वो मन भी रात ला भी छोड़ना नहीं चाहे। और हम मन ला रात ऐसे तैसे कहीं 1-2 बजे, हमारे हर एक कार्यक्रम में लगभग 1-2 बजे जाना है, 7 बजे कार्यक्रम शुरुआत रही, वो एक दो लगभग बज जाथे भैया। ये पब्लिक के मया दुलार के प्रभाव है। जी, जी, जी। अच्छा, ये तो बहुत अच्छा लगिस भैया। अउ मैं एक ठन चीज अउ पूछना चाहत रहे हूँ। लास्ट है। होली गीत पर बोल दे। हाँ, अच्छा। चलो, ठीक है। तो भैया, अब हमर मन के, हाँ, हमर मन के बेरा हा घलोक समाप्ति हो गे हवे। तो मैं कहत रहे हूँ, अब इहें तक के अपन पड़ाव रखबो अउ जाती बिराती सब भजन ला सुनात रहे हो, एक ठन हमन ला, हमर दर्शक मन ला होली गीत अउ सुना देते भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया। माटी मोर महतारी में आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ आप मन बहुत कम समय में अच्छा भजन कीर्तन सुनाए, कर्मा ददरिया, सुआ गीत, फाग गीत सुनाए, एकर लिए धन्यवाद। अउ अब आप मन से विदा लेते हुए माटी मोर महतारी के तरफ से आप मन ला गाड़ा गाड़ा जोहार, गाड़ा गाड़ा धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।